एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जालिम जमाना ई जिए न देता, एही से जिंदगी तबाह बा। जालिम जमाना ई जिए न देता, एही से जिंदगी तबाह बा। ये छठी माई अब रउए बताई प्यारे कोइलो कौन गुनाह बा। ये छठी माई अब रउए बताई प्यारे कोइल कौन गुनाह बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रंजीत सिवान केहू हम बुझत नइखे हमर परेशानी। हे छठी माई रउआ कहाँ देखतानी। केहू हम बुझत नइखे हमर परेशानी। हे छठी माई रउआ कहाँ देखतानी। साफे करीना केहू के नहीं हवा विचार बा। ये छठी माई अब रउए बताई प्यारे कोइल कौन गुनाह बा। ये छठी माई अब रउए बताई प्यारे कोइल कौन गुनाह बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। रंजीत सिवान कोई कर जोड़ी माई सिरवा झुकाई के आके बचली अपना मोनी मिसाइल के। कोई कर जोड़ी माई सिरवा झुकाई के आके बचली अपना मोनी मिसाइल के। रज राजधानी सुनी छठी माई लाचार बा। ये छठी माई अब रउए बताई प्यारी कोइल कौन गुनाह बा। ये छठी माई अब रउए बताई प्यारी कोइल कौन गुनाह बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।